सब गुरु भाई गुरु बहना लोगन के हमार प्रणाम बाटे। और ये शिव चर्चा कथा जे भर सुन रहल बा, सबके ऊपर भगवान शिव के कृपा हमेशा बनल रहे। और आज हम आप सबके एक छोटा सा शिव चर्चा सुनाए जाता नहीं। अगर अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिख दिहल जा। तो आई चलल जा शिव चर्चा के कथा के शुरुआत कइल जा। भोलेनाथ की कृपा सब पर बनल रहे। हर हर महादेव, जय श्री गुरु। तो एगो बूढ़ी माई रहली। तो बहुत जैसे मीट मछली ई जो है जो नहीं कहल जाला नॉन वेजिटेरियन ऊ रहली। तो वो एको दिन उनके अंतरे नाई बिना मीट मछली मुर्गा बकरा ये कुल खैले बिना उनके रही नहीं जा। बराबर उनके घरे 2 किलो 4 किलो मीट मछली होते रहे, बनौते खात रहे। बनावत खात बुढ़िया के अब आलस से आवे लगल। सोचल से बुढ़िया कि 2-2 3-3 किलो मछली आवता, बैठ के फोड़ते रह जातनी, बनौते रह जातनी। लइकवा के बियाह क देतनी, पतोहिया आई तो दरी पर बना दे या हम बैठ के खाई। अब का कैलसी बुढ़िया अपने लइकवा के बियाह कैलसी। बियाह क दियलसी। कुछ दिन बाद बियाह भइले के बाद पतोही आइल घर में। पतोही आइल त पतोही त भक्तिन निकल गइल। अब भक्तिन पतोही रहल। अब गटाई में कंठी माला लटकौले रहे, चंदन टीका दिहले रहे। मीट मछली से तो कोसो दूर रहे। तनिको महक भी आ जा तो ओकरे जीव ओखिलाई होखे लगे। अब करे तो का करे, अब घर में रोज मीट मछली आवे। पतोहिया बेचारी के अब सांसती हो जा। ओहे में ओहू के बर्तन उर्तन छुआ जा। इतना बदबू आवे कि बेचारी पतोहिया ठीक से न खा पावे न रह पावे। बेचारी अब लगल शिव गुरु से कृपा करे, शिव गुरु से हाथ जोड़ के प्रार्थना करे कि हे भोलेनाथ, है कैसने घर में हमके डांट दिले बाड़ो कि रोज मीट मछली कुल ले आवता न रोज बनावता न सब। हमके बड़ा परेशानी होता टे। कैसे के हम ऐसने घर में रही। तो अब वो बेचारी पतोहिया परेशान, लेकिन अब का करे, ऐसने घर में पड़ गई कि ओके अब कैसहू न कैसहू तो अब गुजर बसर अब ओके वही में करे के रहल है। तो एक दिन बुढ़िया कहतिया कि ये दुल्हन ऐसन बा, आज मीट आवता मछली आवता, तू ही बनई हो। आज तुहरिए हाथे के हम खा के देखब कैसन तू बनावत यारू। तब पतोहिया कहलस ए अम्मा जी, ऐसन बाटे कि हम शिव गुरु के भक्तिन हई, शिव गुरु के शिष्या हई। हम देखी हई कंठी पहिर ले बानी। हम मीट मछली ई कुल कच्छ भच्छ हम छुअल नहीं चाहेनी। हम ऐसे बहुत दूर रहेनी। हमरे घर में हमरे नैहरे में सब केहू भक्ति है रहल है। हमन के ई कुल चीज छुअल नहीं जाला। तब बुढ़िया कहलस कि ऐसन बा कि हमरे घर में ई कुल नहीं चली। हमरे घर में रहे के बा त कंठी फंठी निकाल के फेंक, मीट मछली आवता चल के बनाओ या खियाओ सबके। तू खा चाहे न खा, लेकिन चल के हम बनाओ खियाओ सबके। अब पतोहिया बेचारी के भइल टेंशन, का करे। तो पतोहिया कहतिया नाई अम्मा जी, हम कंठी पहिर ले बानी, हमके छुए के नाई, हमसे जबरदस्ती मत करी सबन। ससुई कहलस दादा, जौने के चलते बियाह क के हम पतोही ले आईनी,
कि आई तो हमके बनाई खियाई। अब तो देखो तनी ते हम ही के बनाए खाए पोरी अब्बो। तो ससुई का कइलो हसी कहती है रुको कोनो लीला लगाओ तनी आइन कर कंठी निकलवा फेंकवाओ तनी। आ जो सही कंठी निकाल के फेंकी हैं तो सही इनसे मीट मुर्गा बनवाए खाए। देखो तनी कैसे नहीं हमके बना खियावेली। तो अब का कइलसी बुढ़िया का कइलसी अब एगो नाटक रचलसी। का कइलसी झोटा उटा खोल के छींटबो के आ मार भर घरे भर यो सारा लगल पैतरा मारे लगल लोटनिया मारे। इहर से उहर लोटत लोटत जा उहर से उहर लोटत लोटत जा भर यो सारा भर दुआरे लगल लोटनिया मारे। आ जब लगल लोटे पोटे त लोटी लोटी कहे कि एकरे गटइन काठ कहाँ से रे, एकरे गटइन काठ कहाँ से रे, एकरे गटइन काठ कहाँ से रे। तो अब पूरा गांव के मनई जुट गई ने ये दादा बुढ़िया के का हो गई, दादा बुढ़िया के का हो गई। आज ले तनाई बुढ़िया के तरकबो होइल रहल है ना का हो गई बुढ़िया के। अब भर पटीदार उटीदार सारा जुट गई ने मार तमाशा लग गई कि का हो गई बुढ़िया के, का हो गई बुढ़िया के। अब लगला सब पूछे बूढ़ा का हो गई का हो गई। तो कहतिया अरे हम एकरे घर के देवता हई रे, अरे हम एकरे घर के देवता हई रे। आ एकरे गटइन काठ कहाँ से रे, एकरे गटइन काठ कहाँ से रे। जल्दी निकाल के फेंको कुल्हीन, एकरे गटई में से काठ निकाल के जल्दी फेंको कुल्हीन, नहीं तो हम पूरा पट्टी भर के चैन से रहे नहीं देव। तो कहना सब पूरा पटीदार लोग मिल के दादा हो दादा इ तो घर के देवता ऋषियाइल बाने, घर के देवता ऋषियाइल बाने। आ कहो केहू जने गटई में लोगन काठे के माला नाइन पहिन ले बड़ लोगन। तो देखा ना कुछ कौनो नाइन पहिन ले रहने। आइए पतोहिया पहले रहे वह रुद्राक्ष के माला रहे वह गटई पहिरले रहे। शिव गुरु के भक्तिन रहल तो भाई पहिनले रहल काठे के कंगन, वह रुद्राक्ष के कंगन रहल, रुद्राक्ष के माला रहल। तो वह बुढ़िया कहे कि करे गटई काठ कहाँ से रे, करे गटई काठ कहाँ से रे। जल्दी निकाल के फेंको कुल्हीन, नाई पट्टी भर के चैन से रहे नाई देव। अब गांव भर के मनई कहना कि अरे बाबू लोगन तुम लोगन के घर के देवता हमें उपटल बाने। आ देखो तो ये लोगन के घर में उनकर पतो ही है माला पहिरले बा, जल्दी निकलवाओ लोगन, जल्दी से निकलवा फेंकवाओ लोगन, नहीं तो देवता ऋषिया जाइए तो बड़ा नुकसान हो जाई। तो सब पट्टी भर के मिल के कहना लोगे दुल्हनी ऐसन बा आकि हई इथी आई रुद्राक्ष के माला जौन पहिनले बाड़ू इ काठे हवे के निकाल के फेंक दो। आ नहीं तो देखो घर के देवता ऋषिया गइल बाने। अब बेचारी का कइलसी पतोहिया अब देवता गुने का कइलसी निकाल के आ ले गइल घर में खूंटी टांग दिहलसी। आ वैसे बेचारी लगली अपन शिव गुरु के भक्त रहबे कइल शिष्या। रोज शिव गुरु अपन नहा धो के पूजा पाठ कर ले आ शिव गुरु अपन कैल करे। तो जब पतोहिया निकाल दिहलसी मलवा तो बुढ़िया बड़ा खुश हो गई। जब निकलले रहल तब ओकर देवी देवता तब से उपटले नाई, उहे देवता लोग शानित भइने तब से उपटने नाई। तो बुढ़िया बड़ा खुश हो गई। कहलसी कि चलो निक भइल कंठी उंठी एकर निकलवा फेंकवा दियनी, अब तो हमके मीट मछली बना खियेबे करी। अब का कइलसी बुढ़िया फिर 3 किलो मछली मंगौलस, मीट मंगौलस। ओकरे बाद से पतोहिया से कहतिया कि ओ दुल्हन ऐसन बा कि तब तो माला पहिरले रहलू हो, कंठी पहिनले रहलू हो, अब नहीं ना कंठी पहिन ले बाड़ू। आ चलो हौ मछली आइल बा 3 किलो आ मुर्गा आइल बा 2 किलो, चलो बनाओ।
अब नहीं कोनो कंठी माला पहिर ले बड़ू आ चल के बनावा। अब पतोहिया बेचारी बड़ा थी पड़ गई। कहलस ये भगवान हम कबो ई कुल चीज छुअले नहीं बानी आ हमसे आके वहाँ इतना पाप करवाओ दियड़ी बूढ़ा की का कहे के हम का करी। हे महादेव तू ही कौनो उपाय बताओ कि हम कौन उपाय करी कि कुल चीज़ों से हमके छुटकारा मिल जाए भोलेनाथ। तो वही दिन तब बेचारी कैसो पतोहिया घिन्नात उन्नात कैसो बना उना दिहलस मुँह बांध उन के कैसो बना उना के कुलिन के खियौलस उलस खैला कुल। ओकरे बाद बेचारी बड़ा ओकरे मन दुखी हो गई है कि दादा हो कैसने घर में हमें आ गई नी निराल रछ से भाना कुल कुल मिला। अब का कैलस बेचारी पतोहिया बेचारी जब 2-3 दिन बीत गई तो ओहू के शिव गुरु के कृपा से इतना भगवान मने ओके बुद्धि दिमाग दिया ना तो ओहू के सोच होके लगल कि दादा हो हम इतना भक्ति भाव कोई नहीं तो हमारे ऊपर काजले कौनो देवता है नहीं अइला। आई बुढ़िया रोज मीट मछली मुर्गा बकरा खा दिया एकरे ऊपर कैसे देवता आ गई ना। अब बेचारी पतोहिया लगल सोचे कहतिया हो न हो ई बुढ़िया लगत नाटक कैले रही है। ई नाटक कैले रही है हमार कंठिया मलवा निकड़वावे करती लगता ताकि हम कंठिया मलवा निकाल दी तो एक मीट मछली बना बना खियाई। वही के चलते ई बुढ़िया लगता नाटक कैले रही है। आ से ले अब हम अब एक ठो लीला रचतानी चल जैसे ही डाल डाल चलत यड़ी तो हम पात पाती चलब हम ही नहीं पतोही हई। आ ई जब लीला रची सकत यड़ी तो हम काहे न रची हम अब उहे करवा करब। अब का कैलस जसही ओकरे ध्यान में ई कुल चढ़ल तसही का कैलस पतोहियो मार झोंटा उटा खोल के आ लुगा उगा सारा फाड़ फूर के खोल खाल के आ उहो लगल भर के लोटनिया मारे भरियो सारा भर दुआरे लगल लोटे। अब जब लगल लोटे तबले तो फिर भर पटीदारी जुट गई न कुल कहना कुल आई हो दादा लगता वही दिन वाला देवता ससुई छोड़ के पतोहिया के धैले बाने तो कहना कुल कि ये देवता बाबा के हव तो कहतिया अरे हम तोरे घर तोहन के पटीदारी में तोहन के खानदान के देवता हई आई बानी। तो कहना कुल ए बाबा अब का घट गई तो कहतिया पतोहिया एकरे घर में काठ कहाँ से रे एकरे घर में काठ कहाँ से रे एकरे घर में काठ कहाँ से रे। कहना कुले दादा अब तो वही दिन तक टाइम पहिरले रह तनी कड़वा दे मिल बनो का कोई ना तो कहला कुले देवता बाबा आ कार और इच्छा बा बताई तवन पूरा कैला। तो कहतिया है चौकट बा एकर काठे के है और केवाड़ी बा एकर काठे के है और बक्सा बा एकर काठे के है और तख्ता बा एकर काठे के है आ सारा कुछ घर में चौकी बेलना बा काठे के है सारा कितना सामान करे घर में काठे के धइल बा जल्दी उजार के फेंक कुल्हीन है खटिया उटिया बाटे सब जितना बा काठे के सर सामान सब जल्दी घर में बहरे फेंक कुल्हीन सब में आग लगा द कुल्हीन जरी उरी जार नहीं तो हम कौनो मिलन के चैन से रहे नहीं देव आ कौनो पटीदारी भर के कौनो मिलन के सुखी चैन से रहे नहीं देव जो एको सामान काठे के रह गई घर में। अब का कहना कुल भोर पटीदार कुल कहना कुल दादा हो दादा ऐसन देवता तो कबू नहीं उठल ना हमें आ काहे कौन देवता हमें तरे उपट के आ काठे के सामान सब फेंकवाओ तने बताओ। लेकिन चलो हे मन इनके घर में उठल बने पहले ही नहीं गुजारल जा का कहना कुल हाली हाली खंती अंती ले आके आ लगना कुल चौकट उकट खोन के फेंके के वाड़ी वाड़ी सारा तूर के फेंक दे न कुल ले जाके हुन्ने आगी होगी जरा दे न कुल लगल ध जोरे मार तख्ता उख्ता जितना काठे के सामान रहल सारा ध जोरे लगल ले जा कुल लगना जरा फूके लगना कुल सब बुढ़िया के बक्सा उक्सा मार वही में बुढ़िया चोरा चोरा धैले रहे लुगा कपड़ा बिखो गहना धैले रहे वही बक्सवे सुधे उठा के ले जा वही आगे में फेंक दिया न कुल। अब बुढ़िया लगल चिल्लाए अरे बाप हो बाप ई कहाँ के देवता उपट गई न ये दादा अरे दादा हो दादा हम तो नाटक कैले रहनी हई एकर कंठिया निकड़वा फेंकवाए करतीन कि नहीं गाड़ के फेंक दे तो हमके मिटवा मछरिया बना के खियाइए दादा
ई कौन देवता उपट गई नहीं त हमार घर में पूरा उजरवा दी है ना, चौकट वो केवाड़िए उड़िए उजरवा दी है ना। अब तक चोर डाकू कुल हमारे घर में ढूंढिया कुल एको चीज बोची नहीं हमार। अरे बाप हो बाप, हमारा अक्सा बक्सा सारा जोर गई भगवान। अब सारा कुल उजारी उजारी हाली हाली लगना कुल फेंके तो लगल वही जन पतोहिया के घोड़े पर गिर के ससुई कहतिया कि अरे बाप हो बाप, अरे देवता महाराज हमके क्षमा कर दी, हम तो उस दिन नाटक कैले रहनी है। अरे बाप हो बाप, एकर कंठिया निकलवाए करती हम नाटक कैले रहनी है। हे देवता महाराज हमके क्षमा कर दी, हमके क्षमा कर दी, हमार बड़ी नुकसान हो गई। हे देवता महाराज हमके क्षमा कर दी। त पतोहियो का कैलस, जब देखलस इनकर सारा उजार उजार के फेंक देना कुल, जरा उरा देना कुल, तब ओकरे बाद पतोहियो उठ के बैठ गई। कहतिया कि ये बूढ़ा, जब तू नाटक कैले रहलू तो हमहू नाटक कैले रहनी है। काहे से कि हमहू तुहरा पतोही है न, तो जौन सिखेबू तौने न करब। हाँ, तू हमार कंठी निकलवा के फेंकवलू हो काठे के रोल है तो पूरा घर में तो तुहर कठवे के सामान पड़ल हुआ। हमके का उल्लू समझले रहलू हो कि हम बुझत नहीं रहनी है, तू काहे करती निकलवलू हो हमार कंठिया। हाँ, तो जब तू नाटक कैले रहलू हो तो हमहू नाटक कैले रहनी है। तो कहतिया बुढ़िया, अच्छा ये दुल्हन अब हमके क्षमा कर दो, तू जा अपन कंठी माला पहिर लो, आ हमरो है सर सामान जौन बचल खुचल बा तौन उठवा के अंदर कई दो लोग धो दें। आज के बाद हम तुमके कबो मिनहा नहीं करब, कौनो तुहार पूजा पाठ करे करती न, आ कबो नहीं हम तुमके कुल कछ बछ छुए के कहब, आ हमके क्षमा कर दो। तब पतोहिया का करेले, जाले अपन नहा धो के आ फिर से अपन कंठी माला पहिर ले, चनन टीका लगा ले, आ शिव गुरु जी के भक्ति भाव कईल चालू कर ले अपन, आ रहे न कुल अब सब कुल ठीक ठाक से रहे लगे न। तो जय शिव गुरु, हे भोलेनाथ, सब पर अपन कृपा बनौले रहिया। हे महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। तो गुरु भाई गुरु बहनिया लोगन, अगर ये कथा आप सबके अच्छा लगल होई तो हमरे वीडियो के लाइक कमेंट करके और शेयर जरूर कर दिहल जाओ। जय भोलेनाथ।